बीतल जाला और बीत आप अभी सुन रहे हैं विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। राजा उठी ना राजा उठी ना जल्दी से करी ना दे बीतल जाला और बीत बेर रवन खरा पसारी ना कोनो ढेर बीतल जाला और बीत बेर राजा उठी ना जल्दी से करी ना दे बीतल जाला और बीत बेर और बीत बेर विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो यमुना नगर जगाधरी।